<Sanye> पाकिस्तान पीपल्स पार्टी सीनियर जे आले अब्दुल वई छुटो चयो आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी मुल्की तारीख़ में वॾियूं क़ुर्बानीूं ॾिनियूं आहिनि पाकिस्तान पीपल्स पार्टी अरिड़हं अक्टूबर ते कराची में कारसा असाने जी यादि में जलसो करे रही आहे लखनि जे तइदाद में कराची में गॾु थी इमरान ख़ान जी सरकार खिलाफ़ु रेफरेंडम ॾींदासीं वई छुटो चयो त डिस्ट्रिक्ट मलीर मां लखनि जे तइदाद में कारकुन निकिरंदा ऐं कराची में गॾु थी तब्दीली पसंदि सरकार खिलाफ़ु पंहिंजो फ़ैसिलो ॾेई छॾींदा वई छुटो चयो त कारसा असानियो मुल्की तारीख़ जो वॾो सानयो हो जंहिंमें बेगुनाह माण्हुनि जो खून वहायो वियो हुन शहीद मुतरमा बेनदीर भुटो जॾहिं बि हुकूमत में आई त कहिड़ो माण्हुनि खे रोज़गार ॾिनो वरी चयो त पाकिस्तान पीपुल्स पार्टी वाइद जमात आहे जंहिंजी हुकूमत में अचण खां पोइ लखनि जी तादाद में नौकरियूं ॾिनियूं वेंदियूं आहिनि पर नयादी सरकार माण्हुनि खे बेरोज़गार करण में घटि न आहे कई हुन चयो त इमरान ख़ान इलेक्शन खां अॻु चयो हो त पंजाह लख घर ऐं करोड़ नौकरियूं ॾींदो पर अफ़सोस जी ॻाल्हि आहे त हिन वक़्तु केतिरा ई घर मसमार थी रहिया आहिनि ऐं लख जी तइदाद में माण्हू बेरोज़गार थी रहिया आहिनि असां आवाम खे अपील था कयूं त अरिड़हं अक्टूबर ते कराची में गरे थी अड़ी अवाम दुश्मन सरकार खिलाफ़ रेफरेंस दियन